हेलो फ्रेंड, नमस्ते, प्रणाम। मैं नीलू मौर्य अपने यूट्यूब चैनल पे आप सभी दर्शकों का स्वागत करती हूँ और मैं जा रही हूँ सुंदर सा लाचारी गीत गाने। आप लोग इस वीडियो को फुल वॉच करके देखना और अपना आशीर्वाद देना, और जो फेसबुक से देख रहे हैं पेज को फॉलो करें। राधे राधे, राम राम। रतिया बालमुआ दिहलै गारी हो तारा कारी खातिन रतिया सजनवा दिहलै गारी हो तारा कारी खातिन गारी त गारी दिहला दूसरे में मारी दिहला गारी त गारी दिहला दूसरे में मारी दिहला तीसरे में सासू लाल कारी हो तरकारी खातिन तीसरे में सासू लाल कारी हो तरकारी खातिन रतिया सजनवा दिहलै गारी हो तरकारी खातिन रतिया बालमुआ दिहलै गारी हो तरकारी खातिन गारी त गारी दिहला दूसरे में मारी दिहला गारी त गारी दिहला दूसरे में मारी दिहला तीसरे जेठनिया झगड़ा लगाई दिहल हो तरकारी खातिन तीसरे जेठनिया झगड़ा लगवल हो तरकारी खातिन रतिया बालमुआ दिहलै गारी हो तरकारी खातिन रतिया बालमुआ दिहलै गारी हो तरकारी खातिन गारी त गारी दिहला दूसरे में मारी दिहला गारी त गारी दिहला दूसरे में मारी दिहला तीसरे नदिया कन भरी दिहलै हो तरकारी खातिन तीसरे नदिया लाल कारी हो तरकारी खातिन रतिया बालमुआ दिहलै गारी हो तरकारी खातिर।